Assalamualaikum, saya Dr. Jibran Meman, Physiotherapist, and okay, the Indian knowledge in Physiotherapy के बारे में Physiotherapy को ट्रीटमेंट सुठो ट्रीटमेंट है जेको जंहिंमें को साइड इफेक्ट कोन्हे को भी नुक़सान कोन्हे जेकियूं माना आप सूर जी गोरियूं खाऊं था पेन किलर खाऊं था दवाऊं उनखां 100 गुना बहितर आहे जे माण्हू फिजियोथेरापी जी तरफ़ वधे ऐं फिजियोथेरापी खे तरजीह ॾिए। फिजियोथेरापी हिकिड़ो सुठो इलाजु आहे जदीद मशीननि जे ज़रिए इलाजु कयो वेंदो आहे जंहिं मशीन में को नुक़सानु कोन्हे उहो बि डॉक्टर जे अंडर में जे मशीन लॻे थी त उनजो को बि नुक़सानु कोन्हे ऐं फ़ाइदो इन खां वधीक आहे सुठे में सुठो फ़ाइदो आहे। जेका गोरी दवा पाण पेन किलर सूर जी गोरी खाऊं था 15 खां 20 ॾींहं महीनो उहा जे पाण हफ़्ते ॾेढ में जे पाण खे फिजियोथेरापी में उनजो फ़ाइदो मिले थो त वधीक बहितर आहे हिन शइ जो त इहे ई माना वॾी माण्हुनि खे अवेयरनेस ॾियण लाइ मूं इहो हिकिड़ो चैनल खोलियो आहे जे घर घर ताईं हिकिड़ो आवाज़ु वञे फिजियोथेरापी जो इलाजु काफ़ी सारे माण्हुनि खे ख़बर कोन्हे त फिजियोथेरापी जो इलाजु छा आहे कीअं थींदो काफ़ी सारा माण्हू अहिड़ा आहिनि जिन खे ख़बर कोन्हे पोइ उहे ॻाल्हियूं ॿियूं कंदा आहिनि मशीन आहे ख़तरनाक आहे हीअं आहे अहिड़ियूं ग़लति ॻाल्हियूं काफ़ी सारियूं मूं ॿुधियूं आहिनि जंहिंजे करे मूं इहो चैनल ठातो इहा वीडियोस ठाती जेका तव्हांजे आवाज़ तव्हां ताईं पुॼाए थो हिन में को बि नुक़सानु कोन्हे फ़ाइदो आहे जेको अपाहिज हुजे या फालेज में पियो हुजे नंढे हूंदे जा ॿार जेका हली नथा सघनि ऐं का अहिड़ा ॿार जिन खे चेल जो मसइलो आहे नथा हली सघनि उहो खणी अचनि इनशाअल्लाह उहो मूंखे फ़ाइदो वधि खां वधीक थींदो। ॿियो इन्हनि में कुझु अहिड़ियूं बीमारियूं आहिनि जीअं गोॾनि जो सूरु आहे उमिरि वॾी थी वेंदी आहे माण्हू जी पोइ उन में गोॾनि जो सूरु पवंदो आहे चेल जो सूरु पवंदो आहे ऐं अर्कुनिसा जो सूरु आहे शैटिका जो पेन आहे त उहे हली कोन सघंदा आहिनि अपाहिज थी घर वेही रहंदा आहिनि ऑपरेशन खां बहितर आहे त माण्हू इन शइ जी तरफ़ अचे त उहो ॾाढो फ़ाइदो बि मिलंदो हलण करण में उनखे नुक़सानु बि कोन थींदो ऐं हलण करण में उनखे ॾाढो रिलैक्स फील थींदो डेली लाइफ जा जेका रोज़ाना जा कम आहिनि उहे सुकून सां करे सघंदो।